السلام عليڪم. مان پلاسٽڪ باٽل ڪرافٽ جو اڄ هڪڙو نئون پروجيڪٽ توهان جي سامهون کڻي آئي آهيان. هم ني شروع ڪيا ٿا پلاسٽڪ باٽل ڪرافٽس، تو آج اس ڪا ايڪ نيا پروجيڪٽ مين ليڪر آئي هون. تو يي ميري پاس جو هي يي آئل ڪا ايڪ ڪين ٿا، آئل ڪي باٽل ٿي، جس ڪا نيچي ڪا حصا مين ني ڪاٽ ڪي الڳ ڪر ليا هي. ٺيڪ آ، هي آئل جي باٽل جو هيٺيون حصو مون ڪٽي الڳ ڪري ڇڏيو آ ۽ ان مان ئي، هن باٽل مان ئي، اسي باٽل ڪا ايڪ نيچي سي مين ني ايڪ رنگ نڪال ڪي اس ڪو ٿوڙا سا مين ني ڪاٽ ليا هي. يي آج هم باسڪيٽ بنا رهي اور يي مين ني اس ڪي هينڊل ڪي ليي پيس جو هي وو نڪالا هي. اڇا، هاڻي اسان جڏهن هن کي ڪٽيوسي رنگ کي ته هي پورو ڪمپليٽ رائونڊ هيو، گول هيو، پر اسان کي پورو گول نه کپي، ان لاء هن جو ٿورو حصو مون ڪٽي ڇڏيو آ. ٺيڪ هي، يي هينڊل بناني ڪي ليي پورا سرڪل همين نهين چاهيي ٿا، تو يي ٿوڙا سا اس ڪا حصا مين ني ڪاٽ ليا هي. ابهي تو يي شايد اتنا وزبل نهين هوگا، ليڪن جب اس ڪو مين ڪور ڪرون گي تو آپ ديک لين گي. اڇا، جب هم اس ڪو ڪاٽتي هين تو يي بهت اس ڪي ڪناري ٽيڙهي ميڙهي اور اوپر نيچي هوتي، تو اس ڪو ٽرم ڪرنا ضروري هي، اس ڪو ڪاٽنا ضروري هي. يي مين ني، يي آپ ديک سڪتي هين، يي ٽرمنگس، هي پٽيون، هي سنهيون مون هن مان ڪڍيون آهن، ڇو ته جت هي ڪٽڻ مهل جڏهن بوتل ٿوري ڏکي هوندي آهي ته گهٽ وڌ ڪنارا ٿي سگهندا آهن، ته ان گهٽ وڌ ڪنارن کي توهان ڪٽي هڪ ڪرو ڪيو. اس ڪو ڪاٽ ڪي همين برابر ڪرنا هي. اس ڪي علاوه هماري پاس هي ڪينچي اور گلو، اور يي ميري پاس ڪپڙي ڪي ٽڪڙي هين. ٺيڪ هي، تو اس ڪو هم ڪپڙي سي ڪور ڪر ڪي ايڪ باسڪيٽ بنائين گي، اور بعد ۾ اس ڪي ڊيڪوريشن ڪيسي هوگي وو ڀي مين آپ ڪو دکاتي هون. سب سي پهلي، سڀني کان پهريون اسان هن تي هڪڙي ڪناري کان گلو هڻنداسين. ڪهين سي ڀي، ڪسي ايڪ ڪناري سي آپ گلو لگا ڪي آپ ديک سڪتي هين. ٺيڪ آ، ڪنهن به هڪڙي ڪناري کان ائين گلو هنئيسي ۽ ان کان اسان هن کي ڪپڙو چنبڙائڻ شروع ڪنداسين. ڪپڙي ڪو هم چپڪانا شروع ڪر دين گي ايڪ ڪناري سي. اڇا، اس طرح رکين ڪپڙي ڪو ڪي ٿوڙا سا يي نيچي ڪي طرف بڙها هوا هو اور زياده اوپر ڪي طرف هو. ٺيڪ آ، ڪپڙي کي ائين رکڻو آ اسان کي هن تي ته هي گهڻو جيڪو آ مٿي جي طرف وڌيل هجي، ڇو ته اسان هن کي اندرون ورائينداسين، ۽ ٿورو هيٺ وريل هجي، هيٺان ٿورو وڌايو. ٺيڪ آ، هاڻي ضروري ڪونهي ته اسان هن کي فل گلو هڻون ڪٿي ڪٿي، يي ضروري نهين ڪي آپ پوري ڪو ڪور ڪر لين، ڪهين ڪهين اس طرح گلو ڪي ٿوري ٿوري لائنين لگا لين اور آپ اس ڪو ڪپڙي ڪو اس ڪي اوپر اڇي طرح سي لپيٽ لين، بهت صفائي ڪي ساٿ، بهت نيٽ، ڪٿي به گهنج نه اچي، ڪهين اس مين جهول نهين هونا چاهيي. اس ڪو آپ بهت صفائي ڪي ساٿ اس ڪي اوپر اڇي طرح سي لپيٽ لين. اور يي جو سري اس ڪي ايڪ دوسري ڪي اوپر آئين گي، تو جتنا بڙها هوا ڪپڙا هوگا، اب يي ديکين يهان تڪ مين آ گئي هون، تو جو بڙها هوا هوگا اس ڪو هم ڪاٽ لين گي. يي جو پهلي جو ڪپڙا جهان سي چپڪايا ٿا، ڪپڙي ڪي اوپر هلڪي سي گلو لگا لين. ٺيڪ آ، هي ڪپڙي جي مٿان ٿوري گلو هڻو، تمام گهڻي گلو نه، ٽيوب کي گهڻو دٻائڻو به ناهي. ۽ هاڻي هن کي ماپيو، ڏسو ته هي ڪيترو اسان کي کپي. ناپني ڪي بعد اس ڪو ڪاٽ لين اور بعد ۾ چپڪائين، اگر پهلي چپڪا ليا تو ڪاٽنا مشڪل هو جائي گا. ماپي ڪري پوء اسان هن جو وڌيل پيس جيڪو آهي ڪٽي ڇڏينداسين. ٺيڪ آ، بس يي خيال رکنا ڪي اوپر نيچي يي برابر ڇوڙنا هي همين، نيچي ڪي طرف جتنا ڇوڙا ٿا ڇوڙ دين، اوپر ڪي طرف ڀي جتنا همين ڇوڙنا ٿا وو برابر آنا چاهيي. يي همارا جو هي پيس يي بلڪل اس پي فڪس هو گيا هي، اور يهان پر گلو ڪي ٿوڙي سي اور ضرورت هي، تو هم ٿوڙي سي گلو اور لگا ليتي هين. ٺيڪ آ، ٿورڙي گلو ٻي هڻي اسان هن کي ٻاهرين پاسي کي چڱي طرح سان فڪس ڪنداسين. هاڻي اڇا، هڪڙي ٻي ڳالهه ته هن باٽل کي ڪٽنگ ڪرڻ کان پوء مون واش ڪيو آ صابڻ سان. بوتل ڪو ڪاٽني ڪي بعد مين ني ڌويا هي، ڪيونڪه اس بوتل ڪو اندر سي ڌونا ويسي ٿوڙا سا مشڪل هي. ڪاٽني ڪي بعد مين ني ڌو ليا هي، ڪپڙي سي خشڪ ڪيا، ڦر مين ني اس ڪو اندر سي ٽشو پيپر سي اڇي طرح صاف ڪيا تاڪه چڪنائي ڪا امڪان نه هو. هاڻي هي ڏسو، اب يي نيچي ڪي طرف جو ٿوڙا سا بڙها هوا هي اس مين هلڪي هلڪي سي ڪٽ لگائين، ڪهين ڪهين پي ٿوڙي ٿوڙي جگه ڇوڙ ڪي، آڌا انچ ايڪ انچ ڇوڙ ڪي ڪٽ لگائين گي. ٺيڪ آ، اس ڪو موڙني ڪي ليي يي ضروري هي، اگر هم اس ڪو سيڌا سيڌا موڙين گي تو اس مين جهول آئي گا اور ٽڪس بن جائين گي، اس ڪو هينڊل ڪرنا مشڪل هو جاتا هي. تنهنجي ڪري ضروري آهي ته اڌ اڌ مني انچ جي فاصلي تي هن ۾ توهان कट लगायो। अब ये देखेंगे हम कि कपड़ा हमारा कहाँ तक आ रहा है, कहाँ तक ये मुड़ रहा है, तो उस जगह पे हमें ग्लू लगानी है। ठीकु आहे, जेसिताईं असांजे कपिड़े जी ड्रेघ आहे, जेसिताईं असांजी पटियूं मोड़ण खां पोइ ईंदियूं, उते असांखे ग्लू हणाइणी आहे। हाणे हीअ असांखे चिंबड़ाइण में आसान थींदो। अब ये चिपकाने में आसान हो जाएगा, क्योंकि एक तो कट लगे हुए हैं, फिर इसकी मुनासिब जगह पे हमने इसमें ग्लू लगाया है। ठीक है, हिनखे असां थोड़ी देर छॾींदासीं त हीअ जीअं फिक्स थी वञे। अब अंदर की तरफ ये जो बढ़ा हुआ कपड़ा है, इसको हमने अंदर की तरफ मोड़ देना है। तो अंदर भी हम ये देखेंगे कि इसको मोड़ने के बाद कपड़ा कहाँ तक जा रहा है, तो उस जगह पे हम ग्लू लगाएंगे, उस प्रॉपर जगह पे। ठीक है, असां हिन कपिड़े खे मोड़े ॾिसंदासीं त हीअ अंदरि केसिताईं थो वञे, पोइ उन जाइ ते आख़िरी किनारे ते तव्हां ग्लू हणी पोइ हुनखे अंदरें पासे खां मोड़ियो। ऐं अंदरें पासे खां हिनखे वराइणु ज़रूरी नाहे, कट हणणु ज़रूरी नाहे। अंदर की तरफ कट लगाना इस पर ज़रूरी नहीं है, क्योंकि ये मुड़ जाएगा। नीचे छोटा पीस था इसलिए इसको कट लगाना ज़रूरी था। अब हम इसको अंदर की तरफ मोड़ के चिपकाते हैं। अच्छी तरह से चंगी तरह से हिनखे असां प्रेस कंदासीं, इसको प्रेस करें, हाथों से दबाएं ताकि ये पूरी तरह चिपक जाए। ये हो गया है, ये देख लें जितना हमें अंदर की तरफ मोड़ना था ये मुड़ गया। ठीक है, और अब जो है हम इसको नीचे की तरफ ये हम जोड़ छुपाएंगे। ये जो जोड़ थे, ये जो निशान है कपड़े के, इसको हमें छुपाना है। इसके लिए मैंने इसको रख के कपड़े पे रखा है इसको, जो भी हमारे पास ये प्लास्टिक का डब्बा है, और ये मैंने एक सर्किल ट्रेस कर लिया है। अब ये सर्किल में कटिंग करती हूँ और फिर ये सर्किल जो है हम इसको नीचे से चिपका लेंगे ग्लू के साथ। ही बेकार बोतलूं आहिनि, तव्हां ॾिसो हिन मां असां एॾियूं सुठियूं सुठियूं शयूं ठाहे था सघूं इन बेकार प्लास्टिक की बोतलों में से, जो कि ज़्यादातर कचरे में ही जाती हैं। और ये बास्केट्स जो हैं वो बड़ी यूज़फुल बनती हैं। ही ॾाढियूं काराइतियूं, ॾाढियूं कम वारियूं ही बास्केट्स ठहंदियूं आहिनि। हीअ ॾिसो, हीअ मूं पीस सर्किल कटे वरितो आहे। हिनखे असां ऊंधो करे रखंदासीं ऐं पहिरियों असां हिनखे ॾिसंदासीं त केतिरो थो अचे। ठीक है, अब ये हमने नाप लिया, नापा हुआ था पहले से ही, हमने इसको मेजर करके कटिंग की है। फिर भी चिपकाने से पहले एक दफ़ा रख कर चेक करें कि अगर बढ़ा हुआ है तो थोड़ा सा और काट लें ताकि ये बाहर की तरफ से नज़र नहीं आए। अब हम इस पर ग्लू लगाएंगे ताकि ये जो हमने बॉटम का पैंदे का जो पीस हमने काटा है उसको भी अच्छी तरह से चिपका लें। हाणे हिन ते चौधारी ग्लू हणंदासीं इन माप जे हिसाब सां, त हीउ जेको असां तरे में पीस कटियो आहे इहो असां चिंबड़ाए सघूं। अच्छा, अभी मैं इसको सीधा करके रख दूंगी ताकि नीचे से चिपक जाए। लेकिन अगर बाद में भी आप देखते हैं कि जो है कहीं से खुला हुआ है या प्रॉपर नहीं चिपका, तो आप बाद में इसको थोड़ी सी ग्लू लगा के फिर सेट कर सकते हैं। ठीक है, हींअर ही लॻी वियो आहे, हिनखे मां सिधो करे रखां थी त जेको बि हिन में हेठां आहे घटि वधाई उहा फिक्स थी वञे, ऐं पोइ तव्हां चेक कजो त अगरि हीअ किथां खुलियल हुजे त वरी थोरी ग्लू हणी हिनखे तव्हां प्रॉपरली बंदि कयो। हाणे हीउ हिन जो हैंडल जो हिसो आहे, ये इसका हैंडल मैंने कटिंग करके पहले मैं आपको दिखा चुकी हूँ। यहाँ से मैं एक कपड़े की पट्टी निकालूंगी और ये हैंडल मैं उस पर पट्टी जो है वो मैं इस पर चिपका लूँगी, जो अभी ये मैं करने के बाद आपको दिखाती हूँ। अब ये देख लें, एक सीधी पट्टी उस नाप की मैंने कटिंग कर ली है जितना लंबा ये मेरा जो है हैंडल है। अभी मैं इसको ग्लू लगाऊंगी और साथ साथ ये दोनों तरफ से मोड़ के इस तरह से ये देखें, बीच में ये प्लास्टिक की पट्टी रखें, कपड़े को दोनों तरफ से मोड़ के आप इस पर ग्लू लगाते जाएंगे तो ये इसमें चिपक जाएगी। इसको कंप्लीट करने के बाद दिखाती हूँ मैं आपको। हाणे ही ॾिसो, ये आप देख सकते हैं कि ये जो हाफ सर्किल तो नहीं था, जो भी सेमी सर्किल सा या पीस मैंने काटा था हैंडल के लिए, तो ये इसको मैंने कवर कर दिया है। इसी तरह जैसे मैंने आपको बताया था, ग्लू लगाया और इसको मोड़ते गए। ठीक है, ही जेको गोल हुयो उन मां थोरो पीस मूं कढी छॾियो, हाफ सर्किल या सेमी सर्किल नाहे, पर सर्कल खां थोरो नंढो आहे। त हिन ते मूं ग्लू हणी ही सॼी पट्टी कवर करे छॾी आहे। अच्छा, ये इस पे बास्केट पे जब हम ये लगाएंगे तो आप लोग इसको जब यूज़ करेंगे तो हैंडल से नहीं उठाना, क्योंकि ये हैंडल सिर्फ दिखाने का है। तो अगर आप हैंडल से इसको पकड़ के यहाँ से उठाएंगे तो ये हो सकता है कि निकल भी जाए। ठीक है, तो अभी मैं इसको डेकोरेट करती हूँ। सबसे पहले तो आप इस पे दोनों सिरों पे ग्लू लगाएंगे अंदर की तरफ, जो उल्टा इसका जो साइड है हैंडल का, उस पर हम ग्लू लगाएंगे और इसको हम इस बास्केट पे चिपका लेंगे। हाँ ये ॾिसो, ये हैंडल जो था ये मैंने ग्लू लगा के चिपका दिया है और इसमें ये कपड़े में डालने वाली चुटकी लगा दी है। ही क्लिप्स असां कपिड़ा सुकाइण लाइ यूज़ कंदा आहियूं। इहो मूं हिनखे हणी छॾियो आहे, ग्लू सां पहिरियों हैंडल लॻायो, पोइ हणी छॾियमि त जीअं हीअ हिन में फिक्स थी वञे। हाणे हीअ हिन जी बैक साइड आहे जिते जोड़ हुयो, इनखे असां बिल्कुलु पोयां छॾींदासीं। हीअ हिन जो फ्रंट साइड आहे, ये सामने का हिस्सा है। इसको मैं थोड़ा सा डेकोरेट करती हूँ और इसके हैंडल को भी हम थोड़ा सा सजाएंगे। ये मेरे पास फूल हैं, मेरे पसंदीदा, सबके पसंदीदा, बहुत आसान है इनको बनाना। इसकी वीडियो में शेयर कर चुकी हूँ, अगर आपने नहीं देखी, अगर आप दोबारा देखना चाहते हैं तो फिर भी मैं इन फूलों के बनाने का लिंक जो है, वीडियो का लिंक इस वीडियो के बास्केट की वीडियो के नीचे दे देती हूँ, तो आप लोग देख लीजिएगा। अब इसमें कुछ फूल ऐसे हैं जिसपे पत्ते भी लगे हुए हैं, ये पत्ते बनाना भी मैं उसी वीडियो में सिखा चुकी हूँ। और कुछ जो है उसमें पत्ते नहीं हैं, वो मैं अपनी ज़रूरत के हिसाब से ऐसा करती हूँ। तो अभी मैं इसको जैसा कि ये सामने आप देख रहे हैं, इस प्रिंट में ऑरेंज और येलो फूल है और ग्रीन इसके बीच में है जो सेंटर है, तो मैं कोशिश करती हूँ कि इस पर ऑरेंज और येलो से ही मैं जो है इसको थोड़ा सा डेकोरेट कर लूँ, तो ये अच्छा लगेगा। आप चाहें तो बटन लगा सकती हैं, रेडीमेड जो बने हुए फूल मिलते हैं वो लगा सकते हैं। ठीकु आहे, ज़रूरी कोन्हे त तव्हां अहिड़ा गुल ठाहियो, ई ठाहींदो त ही ॾाढा मज़े जा आहिनि, घर में आराम सां ठही था सघनि। पर जेकॾहिं तव्हां वटि इहे न हुजनि त तव्हां हिनखे बाज़ार मां वरितल गुलनि सां बि ठाहे सघो था। सो मां ॾिसां थी त हिन में को मूंखे अहिड़ो गुल मिली वञे जंहिंमें पता बि हुजनि। पिंक ते पिंक त हाणे सुठो न लॻंदो, हीउ ऑरेंज आहे, येलो आहे, ठीकु आहे। त हीउ गुल मां हिन ते हणां थी पई, जेके हिन जी डेकोरेशन में थोरो इज़ाफ़ो कंदा। हिनखे लॻाइण खां पोइ हीउ गुल बि हिन ग्लू सां ई लॻंदा। हिनखे लॻाइण खां पोइ मां तव्हांखे ॾेखारियां थी त हे कीअं था लॻनि। हीउ हिनखे मूं डेकोरेट करे छॾियो आहे। हिन जे अॻियां मूं हीउ हिकिड़ो ऑरेंज ऐं ॿ येलो गुल हयां आहिनि। तव्हां पंहिंजी मर्ज़ीअ सां कहिड़े बि तरीक़े सां हिनखे सजाए सघो था। ठीक है, ये मैंने इसके सामने ये तीन फूल मैंने लगा दिए ग्लू के साथ, और ये जब सूख जाएंगे तो ये फिक्स हो जाएंगे और आप जिस तरह चाहें इसको आप डेकोरेट कर सकती हैं। तो ये बड़ी प्यारी सी ये बास्केट्स बन जाएंगी। अभी मैं इसको हैंडल से इसलिए पकड़ रही हूँ कि इसमें ये क्लिप्स लगे हुए हैं। ठीक है, हिन में तव्हां इलाही सारियूं शयूं रखी सघो था, ड्रेसिंग टेबल ते, ॿारनि जी राइटिंग टेबल ते, पंहिंजे हिसाब सां हिननि में, ऐं ॿारनि जा नंढा नंढा टॉयज़, नंढियूं नंढियूं डिंकीज़ हूंदियूं आहिनि, अहिड़ियूं शयूं, या नंढी ज्वेलरी, उहो तव्हां ते या तव्हां पंहिंजा रील, धागा, सुई, बटण वग़ैरह हिन में रखी सघो थी। मल्टीपर्पज़ बास्केट आहे। ठीक है, इसमें आप कुछ भी रख सकते हैं, छोटे छोटे खिलौने, ज्वेलरी है, आपके सुई धागे, रील, बटन्स वगैरह वो रख सकती हैं। और इस तरह की आप 2-3 बना के अगर बच्चे की राइटिंग टेबल पे रख लें तो उसको अपनी चीज़ें डालने में सहूलत होगी। ऐसा मत सोचें कि हम तो ख़रीद सकते हैं तो हम ऐसा क्यों करें, ये क्यों बनाएं। ये वो बनाएगा जिसको शौक़ होगा, ये वो बनाएगा जिसको कदर होगी, ठीक है, जिसको हुनर से मोहब्बत होगी। त ही हाणे मां हिन जूं पिन्स कोन थी कढां, ये अभी पूरी तरह से नहीं चिपका, हो सकता है कि ये खुल जाए अगर मैं इसको निकाल लूँ तो। ग्लू जो है इसकी अभी गीली है, तो ये दो ऑरेंज फूल बाद में मैं इस तरह से लगा दूँगी। ये ॾिसो हाणे, पहले मैंने सोचा था कि इसके टॉप पे डेकोरेशन करूँगी, लेकिन नहीं, इसके मैं दोनों साइड पे ये लगा लूँगी ताकि इसके जो ये जोड़ हैं ये छुप जाए। ये ॻंढ आहे हिन जो, हीउ नज़र थो अचे त हीउ तव्हां चिंबड़ियल आहे, हीउ सुकी वेंदो जॾहिं, फ़िलहाल मां हिन में हीउ क्लिप ॿीहर हणी थी छॾियां, जॾहिं हीउ सुकी वेंदो त हीउ आराम सां जेको आहे हिन जे मथां मां हीउ चिंबड़ाईंदमि ॿिन्ही साइड्स खां, त जीअं हीउ पासनि खां बि हिन जो इहो जॉइंट जेको आहे ढकिजी वञे। सो मूंखे उमेदु आहे तव्हांखे हीअ मुंहिंजी वीडियो ज़रूरु पसंदि आई हूंदी, ऐं कोशिशि कयो त पंहिंजे टाइम जो सही इस्तेमालु कयो, पाण बि अहिड़ियूं मज़े मज़े जूं शयूं ठाहियो, पंहिंजे ॿारनि खे हुनर सां मोहबत दिलि में विझो ऐं पंहिंजे टाइम जो सही इस्तेमालु कयो। और अगर आपको मेरी ये वीडियो अच्छी लगी हो तो लाइक करें, कमेंट करें, शेयर करें और मेरा चैनल सब्सक्राइब करें कि अगर आप मुस्तकबिल में भी मेरे साथ टच में रहेंगे तो मैं इस तरह का बहुत कुछ सिखाने की, शेयर करने की कोशिश करूँगी बशर्ते ज़िंदगी। ठीकु आहे। ऐं हीउ ॾिसो बैग जेको मां हिन जो तरो हयो उहो बि बिल्कुलु सुकी वियो आहे, हेठां ई कवर थी वियो आहे। ऐं हाणे हिन जो इसका अब नीचे वाला प्रिंट और बाहर वाला प्रिंट, अंदर से इसको कुछ लगाने की ज़रूरत नहीं। आप देख सकते हैं कि वही अंदर से नज़र आ रहा है। बस ये कि इसको बहुत अच्छी तरह से क्लीन कर लीजिएगा। ऐं हिकिड़ी बेकार बोतल, बेकार एक ऑयल का कंटेनर जो हम फेंक देते हैं, उससे हमने ये एक अच्छी सी प्यारी सी चीज़ बना ली है। और ये जो बच गया है इसको भी मैं फेंकने वाली नहीं हूँ, इसका मैं कुछ ना कुछ बनाकर फिर आपको दिखाऊंगी कि इसमें से मैंने क्या बनाया है। सो अल्लाह तव्हांखे ख़ुशि रखे। पंहिंजी ॿोलीअ सां प्यार कयो, पंहिंजे टाइम जो सही इस्तेमालु कयो ऐं कमु जेको बि कयो उहो प्यार सां कयो। ऐं प्यार सां कयल कम जो नतीजो तव्हांजे साम्हूं आहे। तव्हां बि चाहियो त ईअं करे सघो थियो। सो इंशाअल्लाह वरी कंहिं ॿी वीडियो सां, कंहिं ॿिए दफ़े कंहिं कम जी ॻाल्हि सां वरी मिलंदासीं। तेसि ताईं अल्लाह वाही।